रे ये बैठल जाओ रे। एक काम कर दे गाछी बाटे ये जब बैठ के काटल जाओ। ठीक है चल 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 ये बैठल चल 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 पहुंच जा। जो बड़ा मोहंग होल बा लुका लुका का करबा चाचा। आजकल इतना महंगाई चलत अटे कि आदमी ऐसे ही तरस्त बा। रे छोड़ा खनिया बना खनिया के डिब्बा तूहे भेले वाला कहत रहा हमरा लगे बा। देखो ये जनू की देखो नहीं के नो दे लोग। हां है का भाई दो। अच्छा निकाल निकाल बना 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 जल्दी जल्दी बना। का करबो बूढ़ पुरानिया के बात मानिए के पड़ेला नाटा डांडा ना पड़े लगी डायरेक्ट हो रहा। दे खनिया दे ले ला कपड़ा साफी भीजा ना सफिया भीजा के ले ना अगर चिलमो ले जिया है मर दे चिलमो तो वही छूट गेल हो। अब केंगे पियल जाई बात के बूढ़ तो अब कैसे पियल जाई रे। अब का कर जाओ ले देख कौन के पास हुई तो ले आ जल्दी। रुको ना मर दे 12 घाट बढ़ाला तू हम अपने उपाय करता नहीं। बुढ़ा गइल तारा उपाय कोई सूझल होई ना। ये उपाय हम करतनी ना के जो मना के नु बनी हाइला दे दे ऐसे ही ना देखो होनु गई यहाँ जुगाड़ के कमी बा नहीं खे पूरा देश जुगाड़े पे चलता सठिया के बड़ा तू सही मेरे बना देली वाह बड़ा अच्छा बना देले रे पक्का जुगाड़ी लाग बड़े रे जुगाड़ देख लो ये बिहारी जुगाड़ हटे। हाँ ये बात भाई सलाई निकाले दे। हे प्रभु जुगाड़ तो हो गए कम से कम। अरे जल्दी निकालो जल्दी निकाल सलाई का करबो बर्दाश्त ना होला मर सलाई तेरा तो बम शंकर टन गणेश। वाह काका अकेले अकेले मारा तारा जल्दी दो ना है ने किस तरफ बोलते हैं इस तरफ मार। वाह बम शंकर टन गणेश या ला एक काका दो ना जल्दी मर गया क्या बात। ला काका पियो काका पूछो कहा बहुत मजा आए। चल रख ले खोस ले ना मिली तो काम आई मियाज तो एकदम टनटना गई रे। लुका ले कनी हाँ लुका ले रुक सलाइया धोली चलल जाओ घरे। अरे कुछ छूटत है धोली अरे कुछ छूटत नहीं खेलू रे देख ला तो याद नहीं खे पड़ा तो तुम याद एकदम देख ला कुछ छूटे ना तार। अरे साइकिलिया हमरा काजन के है तू दिमागे में नहीं खे साइकिलिया ले आए जनी याद बा लिया वाला हो बुझाता ले आए जनी ना साइकिलिया ले आनु। देखो ना कहीं नहीं होई साइकिलिया रे केने बड़े रे केने बा काका हमको तो नहीं के साइकिलिया देखा ना कहीं हमें तो ना साइकिलिया केने बड़े रे
रे साइकिलिया एकरा माई कर काका के यादे ना रहेला का जाने कहां रहलन कहां ना रह कहां लौकत कहां कैसे चेक करे हो रहे आ देखो तनी काका मैंने देखो तनी तू होने देखो केने बारे साइकिलिया रे कहां गए रे दादा कोनो चोद निकल कोनो लोग तो नहीं के साइकिल वाले के कोनो आई तो काका चलो रोड पर चलल जाई देखल जाई अगर कोनो चल लेले हो तो जरूर चल मस्ती आराम से एकदम लेके जाओ दे बड़ी साइकिल तो हाथ में कहो दे अरे कहो दे चलो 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 जल्दी जल्दी ए बुढ़ो मरे के बका हो मरे के बता जा दूसरा साइकिल हमारे साइकिल से काले मर जाले बड़ा हो ए रुक हमर साइकिल कौन दो उठा के ले गेल बा कहीं ये साइकिलवा त ना हमरा चिन्हे दे साइकिलवा अरे चकवा उहे बा जोन हमरा साइकिल हमरा साइकिलवा में चकवा रलख एकरो में चकवा बा बात तो सही कहा तेरा काका देख स्पोकवा हमरो साइकिल के रिंग टायर सब नए बा बुढ़ो हम ना साइकिल का सोइले बनी हमरा साइकिल में चक्का रलख एहू में चक्का बा साइकिल खानी साइकिल ना होला ओमे रिंग रलख एहू में रिंग बा हमरो सब में होई तेरे नया रिंग बनाया चाका बा वाह देख देख तू देख ए काका ठीक से बोलो ना मत साइकिल देखा तेरा कि हमरा के देखा तेरा हो ठीक से देखा तेरा के देखावत तनी हां देखो तनी साइकिलवा उहे पिछुआ बा। टायरवा भी उहे बा चैनवा देख चैनवा उहे बा आ देख स्टैंडवा सब उहे बा हनु उहे लागता ही बा हमरा लागता उहे बा सीटवा उहे बा उहे हल ये ह हमरा लागता ही है बउओ हमर साइकिलवा तू ही ले गेल बड़े रे देख हमरा साइकिलवा में अगिलको में चक्कर है रहे एहू में बा हां पिछलको में रहे बाटे हमरा साइकिल में दूगो चक्कर है अच्छा। देख ओकरा दाई कर एहू में दूगो चक्कर बाटे सही बात हैंडल रहे बाटे एहू में हैंडल बा सही बात स्पोक रहे सही बात बा स्पोक रहे हां ऊपरो में हमरो साइकिल में दूगो पैडल रहे हाँ। देख एगो नौ बा एगो नौ बा अरे हमरो कछिया ना रहे अब देख एकरो में कछिया नहीं यो लंगटहिन बिया ना हां एकदम। क्या बात बा काका बउओ तो सही बात ई साइकिलवा हमरे हो बोल तो उठा के पटक दे अभी भाई देखा तारी रे हमरे साइकिलवा तो कावल के कावल देख बउओ चाचा पिए तो नहीं हां तो हमनी के पियत रहनी है सब का बोले तो साइकिल हम लोग छोड़ के भेज रहनी हां छावड़ा धीरे से आई हां हमर साइकिलवा लेके चले सही बात करे चाचा रहनु हमर हाँ। साइकिल में दूगो चक्का रहे हाँ। पौडिल रहे हैंडल रहे एहू में बाटे त ना रोड पर हम थी तेरा दाई करे हमर साइकिल चले बानी सही बात बा। तोर में तमड़ी ले ले बारो तो तमड़ी तोड़ बहु हमरो साइकिल में चक्का रहे एहू में चक्का बाटे बानू हाँ। बा बा हमरे साइकिल बा ए बुढ़ो गाजा पी के भक वाला का कोनो साइकिल में दूगो टायर ना होला पौडी ना होला हंडी ना होला एगो चक्का पर थोड़े साइकिल चलेला अरे दूगो चक्का होला का सब दूगो पौडी है तो दूगो पर से पौडी मार के आदमी है की साइकिल हंडी ना तो घुमान के तरह हो हमर साइकिल में दूगो चक्का के पूरा में दूगो चक्का काहे ना रही दूगो चक्का एगो चक्का पर साइकिल चलेला का ये हमरा भरवा होता न बर्बाद होता है पूरा हम का बाल में होत ना हमर साइकिल तो ना कम हमर साइकिल हो अरे चकवा हमरे बा तो हयो हमरे बा हमरो साइकिलवा में सब दुदुग रहे तोरो में दुदुगो बा सब में कुटुंबो बाटे सही बात बा एक आखिर एगो मैच कैसे हो सकता है सब साइकिल खाली साइकिल होला कि ना होला ए बुढ़ा हम टाइम वेस्ट मत कर लोग हमरा के से ज्यादा लोग साइकिल ना जाए दियाई ना जाए दियाई ना हां ब्रो तेरा कोते का हाय छोड़ छोड़ ओ ए जागरा जागरा मैं साइकिल हमारा ना जाए ये जल्दी साइकिल हमारा ओ काबल भाई काबल ए ओ बड़ा से लोग के कोता लोग हमर साइकिल दूगो रिंग बा दूगो टाइट दूगो पौडिल बा एगो हैंडल बा साइकिल खाली साइकिल ना होला आओ का काहे को तरह छौड़ा साइकिलवा मत देख पूरी हमरा साइकिल में चौका ये पूरा में पीछे सही बात बा और ऊपर चक्कर है सही बात बा ये पूरा में चक्कर बा हां सीट रहे साइकिल हमरे आई बात लेके समझे के नाम के तहरो दिमाग नहीं के साइकिल से साइकिल ना हो कोले हैं
लोग के मेहरारू हो कले आ तोहरे मेहरारू हो के कहब के होकर मेहरारू के गोर बा हमरे मेहरारू के गोर बा ओकर मेहरारू के हाथ बा तो हमरे मेहरारू के हाथ रहे ओकर मेहरारू के आँख बा तो हमरे मेहरारू के आँख रहे भैया हमरो मेहरारू के सामान रहे ओकरो मेहरारू के सामान बा तो लोग मार के बेजा से मुंह फोड़ दी अरे तुदली का अब के बोला का मौगी के नाम ले ला अब ये यार मेरा पड़ रहा साइकिल तो हमर मौगी नु ले देल बिया नहीं यार